हाँ, देख, जाती दूध पीऊंगी ना, भूख लग गई आज बहुत। क्या हो गया ताई? हाँ। कोड बर गई थी तू? के न्यारी पंचायत करनी पड़ेगी तेरी? मन्ने भूख लाग रही है, मैं किमे खा उरै ना, मैं देऊंगी चूरमा चूर के, तेरे बाबू ने परांठे पो राखे सै। क्यों, भाभी कड़े गई जो बाबू ने बनाए? नौकर लाग रही भाभी तेरी। ओ डोडोरी थम बैठकां सी, बैठकां सी। तड़के पहर के कुकनी अर लिकड़ी तम, घर का काम कोनी करा जा थारे पे। बड़ी माँ, भाग दौड़ तो सवेरे सवेरे करी जा, फिर घाम हो जा है, घाम में एक्सरसाइज होती कोन्या। सवेरे सवेरे क्यों भाजो? थारा बरगी तो रात ने भाज्या करे। के बात है, घर में जींदा रहे है? एक रपटा लागे तेरा सबर ना आया। तो बिना थप्पड़ भी बात कर सके ताई? इसे चुप हो जा ना। मन्ने न्यू बताओ, के करण गई थी तम? बताइए। कुछ के बतलाओगी माँ? ताई, मैंने बता तो दिया, हम एक्सरसाइज करण गए थे। क्या खातर? के कलेक्टर लागेगी? ताई, तमने बेरा, मेरा सपना है फौज में लागण का, और पढ़ाई में भी होशियार हूँ, न्यू भी कोन्या। फिर मेरा सपना बेरा के है? बताऊं के सपना के है? बता दे माँ, बेरा पाट हमने टेम तै पहला करके पीले हाथ अगला घर घाल दे, तो अगला का किसी का बसा लोगी? तो म्हारा काला मुंह कोनी करोगी। देख। अरे देख ना, तड़के गई थी, काम का हाथ को लगाओ नहीं, पैर पैर ये दुख ले। या देख, पटवारण बन रही, गल में लत्ता कोनी नी, सिर उघाड़े। इसका तो ये ठीक तो लग गई है, देखिए, दिखे कितने। माँ, थोड़ी शांत हो जा। एक तो 24 घंटे छोरी के सिर पर ना चढ़ी रहा कर। सिर पे मैं कोनी बैठी इनके, ये बैठी है म्हारे सिर पे, और कद पड़ेगी बेरा कोनी। कोई बात कोनी माँ, बालक सै, जाओ तुम भीतर। हाँ जाओ, जाओ, तड़के वो तेरा बाप आकड़ रहा था, वो पो रहा है, जलेबी कर रहा है। चली जा न छोरी, देख किस तरह देखण लाग रही है। देखे, एक और प्याऊंगी खींच के ने, बच जाकर मेरे हाथ तलत है। तीन चाल देखिए इनकी। थोड़ा बहुत सोच लिया कर। के सोचूं? पड़ोसी सुणे है, लिकड़ो में जद न्यू कहें, तेरी माँ के हो यार है? अरे तड़के गेट खुला पाओगा, कुआं कुआं न्यू कहेंगे ना, थारी छोरी हमने जांदी देखी, जे पड़ोसी कोनी देखेंगे। तो माँ शुभ शुभ बोल ले ने, के बोलण लाग रही है? इनके चलत्तर दिखे हैं मने। चलत्तर कोनी, आजकल का टाइम अलग सै। आजकल का टाइम कोनी, बेटी ना ले जाम दे, बहू ना ले आन दे, बहू चुसके जाओ दिखाने। माँ, इब इनके धोरै टाइम सै, तैयारी करे कर लेने दे, के बेरा भगवान सुणे ले इनकी, निकाल ले इनके हाथ पीले करे, बाद उठे कौन सुनेगा इनकी? क्या की तैयारी करे है? तने बेरा कोनी माँ? मैं तने पूछूं क्या की तैयारी करे, तू गेले जाओगे इनके? ये टिंगरियां का मैं ओड़ा भाजे, ये तने बेरा, ये टिंगरियां का मैं भाजे, गल में लत्ता कोनी इनके, अदब अदब हो सै, समझदार नहीं सरा कभी होगा, खुले शब्दां में समझाऊं। माँ, रोज की रोज कलह करने तै कुछ कोनी होवे। समझा ली, बता दी तने, बात खत्म। इब डेली आऊंगी, डेली जाऊंगी, फेर टोकेगी, फेर ये लक्षण, के फायदा इसमें? भाई, मन्ने तो ये चलत्तर ना तो मेरे बाप का करे, और ना मेरे बहू भाग आली यारी है, ना इनने करे कदे। और झुंझल इसी आवे है, अगर इसका बाप के गुदड़े बाहर मारूं बगा के, आप साम लेगा। वैसे ये ब्याह कमी रह रही है, न्यू और तू बुआ दियो फिर। और माथा पर कालख पुतवा ल्यूं के? किम्मे कोनी पुता माँ, कुछ भी कोनी होवे, सोच समझ के बोल्या कर, के बोले। अरे समझ में कोनी आवे। इब की चाल पड़ी, रुक जा। कितनी बार कह रखी है, इतना फोन ना चलाया कर, आँख खराब हो जाऊंगी तेरी। जद घर का काम करूं, जद नी दिखता के तमें, या जद फोन लेके बैठूं, जद न्यारा दिखे कि हाँ, इब फोन लेके बैठ गई। तो यार, काम तो करना पड़ेगा, इब घर का काम खातर नौकर थोड़ी लगाए जाओ हैं। कदे प्यार तै बात कर लोगे? या है ही नहीं थारे मुंह में प्यार के वर्ड। पैर दबा दूं तेरे, सिर दबा दूं? मन्ने न दबवाना किम्मे भी, मन्ने तो घर जाना है। मेरे चाचे के छोरे का ब्याह है और एक महीना पड़ा है, सब फोन करण लाग रहे कि तू कद ना आओगी, सारी आली। हो रहा मखा ब्याह भी हूँ, मेरा आगे तो कह दिया बात, माँ आगे ना कह दिया ना, घणी छो में आ जाएगी। तो आवेगी तो आए जागी छो में, मन्ने के लेना है? एक साल हो गए मन्ने अपने घर गई भी ना, या चीज तो थमने भी दिखदी होगी, अक सारी जिंदगी उरे ही पड़ी रहूं। सच्ची बात बताऊं, नरी बावली बुच्चे रहेगी। अरे चाचा का छोरा का ब्याह है ना कि तेरे सगी भाई का। सगे भाई तो बड़का है वो, ठीक है, लेकिन थारे थोड़ी समझ में आवे है। थमने नू लागे है जिस तरह थारे घर में खुंड बजते रहे, म्हारे में बजते होंगे। म्हारा घर इसा कोनी, बढ़िया अच्छा परिवार है, मिलजुल कर रहे है सारे। बावली बूच सारी दुनिया में होए कर फिर रहा है, और कोई किसे का चाचा ताऊ कोनी, अपने अपने हो हैं। या बात क्यों ना समझदी तू? थारे ते कह दी ना एक बार, मेरे तो ब्याह में भी उन्होंने ही करया जो कुछ करया, पढ़ाई लिखाई करी जद भी चाचे ताऊ ने मिलकर करवाई है, ठीक है। म्हारा परिवार इस तरीके का कोनी जिस तरह थारा खुंड बाजा है, समझा करो इस बात ने। ना। और मैं जाऊंगी तो जाऊंगी, बात खत्म। जाओगी? हाँ, जाऊंगी। कहूँ माँ तो इब्बे जागी फिर। कह दो। मैं न्यू कहूँ घर में राड़ हो जाई खामखा। जद इतनी रैड़ हो है, एक रैड़ या सही। अक मैं तो जाऊंगी लेकिन। तो फिर एक काम करिए, सारी तेरी भी कोनी चालै, सारी मेरी भी कोनी चालै, ब्याह तै 5-7 दिन पहले चल जाइए। पागल हो रहे हो के? मेरे घर का ब्याह है, पड़ोसियों का कोनी जा रही मैं। और तू के 10 दिन पहले जाके बैठेगी? तो फिर? आज के दिन तो ऊं भी लोग दिन के दिन जां ब्याह शादियां में। ठीक सै, 10 दिन पहले जाऊंगी। ओ, मेरी बात सुन, ना तेरी ना मेरी, एक हफ्ता पहले चल जाइए। 3 दिन के हो जाएगा अगर 10 दिन रह आई पूरे? ठीक सै तो बड्डी माँ, चली जाइए, कोनी ना हटदा। ठीक सै, मेरी तैयारी करवा दियो। ले बोल, इब तैयारी भी मैं करवाऊंगा तेरी? तो और कौन करवावेगा? पैसे तो तम ही दोगे। ओ तेरी का, यो झंझट भी आवैगा के मेरे सिर नै? ना, पड़ोसियां नै जाके कहूंगी। तो नू ज्ञान करिए, 2-1 हजार रुपया में साध लिए फिर। ब्याह में जा रही हूँ, ओड़ै कांधा कै हाथ लगाण कोनी जाण लाग रही। अरे तो दुआ देंगे, किमे ल्याणा होगा वे तेरे घर आले, तेरे तै इतना प्यार करें तो। फिर थारी बेइज्जती कोनी होगी, हैं? थारी नाक कोनी कटेगी उसमें? बहुत ख्याल है भाई तन्नै तो मेरी इज्जत का। जदे रह रही हूँ इस घर में, करो हो बकवास, मन्नै बेरा तमने टिकड़े चाहिए, लाऊंगी। ठीक सै, ले जाइए 5000 रुपये। कित लिख दिए मन्नै नोट, मन्नै तो नू भी ना बेरा। किसने छेड़ी तो नहीं दिया डायरी? कोई ना छेड़े इसने तेरे अलावा। यार, मैंने इसके अंदर नोट्स लिखे थे रे, वे पाए ना रे। इसे में हो गए, और दो चार पन्ने पलट ले। अच्छा सुन, किमे बना के लाऊं तो खाओ तो? ना, तन्ने बाकी घर का काम निपटा लिया? सारा काम कर लिया। या तो खाण का मैं बना दूंगी। अरे ना, तू बैठी रह, पढ़ ले, बना तो मैं लाऊं, तू बता दे खाओगी के? तू रहण दे, खामखा बड़ी माँ देखेगी, छो में आओगी, मैं ही बना दूँ ना। फिर नू कहेगी, तू तो 24 घंटे खाट तोड़्या कर। तन्ने डरण तै कोई मतलब ना है, काम मैं करूँ चाहे तू करे, काम होणा चाहिए ना अपणा। दिव्या, तू देख, आज सवेरे भी तेरे पै हाथ ठा दिया, तू क्यों इतनी शामी बोल्या करे? चुप रह लिया कर, जरूरी है के तन्ने? सुन, हाथ उसने मेरे पे ठाया ना। अरे माँ है, ताई होया तो के होया? हाथ ठा दिया, बता मैं कोई सी गलगी? या बात तो मत कह तू कि माँ है, माँ के नाम ने भी क्यों खराब करे? माँ इसी ना होया करे। माँ तो अपने बेटे बेटियां की खुशी देख्या करे, देख्या करे मेरे बालकां का के सपना है, इस चीज में उसके बालकां की खुशी है। अर बेटियां कानी तो माँ ऊं एलर्ज जाया करे। पर या माँ कोन्या, या ताई ए है, या चीज तू भूले ना। भूला तो बहुत कुछ ना जावे, पर मार बेरा क्यों सहन करूँ मैं? तेरी खातर, मेरी खातर। जब आपां पढ़ लिख के नौकरी लाग गए ना, फिर इसकी जुबान आपे बंद हो जाएगी, हाथ उठने भी बंद हो जाएंगे। मतलब तू भी लागेगी नौकरी, आगी मन में तेरे? तेरी खातर कहूँ मैं। और इब तो तन्ने कही दोनों कामयाब होवांगे। अरे तेरी कामयाबी में तो मेरी भी कामयाबी हुई ना। और तन्ने बेरा है, एक माणस जो कामयाब होता है तो सबसे पहले टांग खींचणी घर के होया करे। इसी तो ताई होगी और इसी ये भाभी। सवेरे पहली उठ के ना होठां ने कर लेगी लाल, किमे काम करना धरना है नहीं। कोई बात ना। हाँ, मैं क्या तेरी भाण बतलाओ हो? बाबू, किमे ना बस। प्रिया। कित जा रहे थे तुम? बेटा, घूम के आया थोड़ा, तन्ने बेरा है, गोड्डे जुड़ जाए बैठे बैठे के। फिर तड़के तड़के म्हारे साथ चाल्या करो, जो घर का भी कलेश खत्म होवे। ईब घूम के आए हो। 4 बजे और उठा ले बाबू ने भी तू। क्यों, क्यों ना उठ जावे? ना बाबू, आराम तै 7 बजे। अरे एक बात और बता, थम कहो तो हो, म्हारे गेल चाल्या कर, तेरी ताई ने बेरा पटग्या ने, कलेश करेगी वा। बाबू, जब तू गेल्या चालेगा तो किस बात का कलेश है, नू बता ने। ए, मेरी कोन चालदी घर में, खाण ना आवे मन्ने भी, के करूँ बता मैं। तेरी छोरी नू है, तेरी छोरी नू है, उन्हें नू करवा ले, उन्हें ब्याह दे, नू बता दे। के जवाब दूँ मैं उसतै, बड्डी है। किमे जवाब ना देना बाबू, घर में जब बेटी स्याणी हो जा ना, गाम राम ने भारी होया करे, के अपना कुणबे ने, कह के रह जाओगी। मैं चाय बना के ल्याऊं थारी खातिर। बेटा, एक बात कहूँ तुम दोनों ने, ये तुम पैंट मैंट ना पहरया करो, सूट पहर लिया करो। मतलब तो लाग गई ना बाहर आली हवा, किसी ने किमे कह दी? बाबू, चाय बना के ल्याऊं मैं। रेस भी करनी पड़े, एक्सरसाइज भी करनी पड़े है, इतनी भाग दौड़ हो जाए, सूटां में कितना मुंह और फुड़वा के आवांगे हम। बेटा, सूटां में सारे काम हो जाए हैं, ठीक सै, या बात ना बोलो थमी। और नू बता, तुम पैंट पहर के जाओ हो, उड़े घणी एक्सरसाइज हो है। ठीक है बाबू, कोई बात ना, थाम म्हारी भलाई सोचण में हो, और अगर थारे दिमाग में या बात आई है तो इसका मतलब या बात किते न किते सही है, जब तो थमने कही है, और हम मानां भी गे इस बात ने। मैं ना पहरूं आगे तै पैंट शर्ट। बस, होई ना बात समझदारी की। मेरी बेटी बहुत स्याणी है। बेटी, तू तो मान जा है, लेकिन वा दिव्या कोन माने। बाबू, उसका स्वभाव ही इसा है, छोड़ो। और हाँ, मन्ने तो आप तै और भी जरूरी बात करनी थी। मैंने कहती बाबू, इब नू ग्राउंड में प्रैक्टिस करे काम कोन चालेगा, अकेडमी भी ज्वाइन करनी पड़ेगी। किमे ढंग का खाण पीण का भी, ड्राई फ्रूट भी, और दूध भी बंधवा दो न्यारा। इब घणे टाइम की बात कोनी बाबू, बस 6-7 महीने की बात रह रही है। इब तैयारी तो करूँ उस हिसाब तै। न्यू तो मेरे बराबर ग्राउंड में मेरे कै हजार बालक भाजैं हैं, सारे थोड़ी नौकरी लाग जांगे। बेटी, मैं तेरी सारी बात समझूँ हूँ, अर तू कहना चाहवै ना, मैं समझ गया, लेकिन के करूँ, इब न्यू बता, एक भी पिलसण तो आवै 3000 रुपये, इब मैं तो बाबू, घर का खर्चा तो भाई और कमाण लाग रहे दोनों, और उठा लेंगे वे, आप कह दो। बेटी, दिखे दिखे तेरे भाई, न्यू बता दे, कदे कहे के अक चाचा तन्नै किमे चाहिए है? बाबू, आज विक्की भाई ने तो ना पक्ष लिया म्हारा ताई आगे, तू विक्की भाई तै बात करके देख ले। ठीक है बेटा, न्यू बता कितने चाहिए? बाबू, एडमिशन में लागेंगे अकेडमी में कम से कम 30-35 हजार रुपये तो, और ऊपर तै खाणा पीणा कई चीज हो जा है। कोई बात कोनी, तू टेंशन ना ले, कोनी मेरे धोरै, एक दिन मेरी बेटी खातर मैं करूँगा रुपये, ठीक सै ना? ठीक सै बाबू। बस बेटी, एक ए बात कहूँगा दोनों बाहणां नै, तेरे बाप की जो इज्जत सै ना, जो पगड़ी का मान है, न्यूए राख मेरी बेटी। बाबू, किसी बात करो, थमनै लागै है हम कोई गलत रास्ते चालांगी, कोई उल्टा काम करांगी, जिसकी वजह से थमनै नीचा देखणा पड़ै कदे? मन्नै विश्वास है, लेकिन तेरी ताई किमे कहै ना बेटा, बस कोनी बस की बात रहंदी मेरे। बाबू, कोई बात ना, ताई की आदत होगी और हमनै भी आदत होगी सुणन की। इब कोन्या फर्क पड़ता, शुरू शुरू में फर्क पड़ा करता, शुरू शुरू में सोचा करते, म्हारी माँ जिंदा हो तो क्यों ये दिन देखणे पड़ैं, कम से कम न्यारे टूक पोके खा ल्यां, पर इब वा बात भी तो ना रही। सही कहा, बेटी की माँ होया करै। फिर बेटी टेंशन ना ले तू, तेरा बाप जीवै, मैं थमनै कोई कमी कोनी छोड़ूं किसी चीज की। बाबू, बस थमनै देख देख के हौसला आए जा मेरे भीतर में। ठीक सै, तू फुल तैयारी राख, मैं तेरे गेल ही हूँ, ठीक सै ना? ठीक सै बाबू। तन्नै कोई जरूरत पड़ै, मन्नै बता, चाहे मैं अपने हाड़ बेच के ल्याऊँ, तो ल्याके दूंगा। ठीक है बाबू। ठीक है बेटा, एक काम कर, भूख लागी, रोटी ला दे। जाओ। ठीक है बेटा। चाह बनाओ थी पर दिव्या, पहले चाह पी लेण दे। चाह कोनी पियो, रोटी का टाइम हो रहा। कित जाके आए हो? मन्नै वो दुकान करी है सब्जी बेचण की, उस पर जाके आया था यार। ऑफिस में तन्नै बेरा है यार, ऑफिस में जा रहा था यार, मजे ले जाए। ज्यादा पूछो, जल्दी आ गए आप आज। फिर आ नहीं सकता, घर है मेरा। हाँ, आ सको हो। बस तो फिर। सुनो, मन्नै एक बात करनी है। कर ले, दो कर ले, इब तो तेरे धोरै बैठा हूँ भाई, तो पाँच कर ले। मैं न्यू कहूँ, ये छोरी खामखा का पैसा खराब करण लाग रही हैं, तैयारी के नाम पे किम्मे कोन करें, ले हैं और तड़के नै चल जाएंगी, बस काम धाम ना करना पड़े जां तै, ठीक है? मन्नै एक चीज बता तू। के है? तेरे में माँ बड़गी के? माँ कोनी बड़ी मेरे में। तो फिर यार, कम तै कम आदमी घर नै आवै, पाणी की पूछ ले, चाह की पूछ ले, रोटियां की पूछ ले ना, ले हैं घूम फिर के छोरियां पै आ जां सारे। अरे ठीक सै, वो तो मैं सारी चीज ला दूंगी, क्यों टेंशन लेण लाग रहे हो आप? मैं जो कहूँ हूँ वो सुनो। आपने तैयारी करी, पैसा खराब भी करया, सारी चीज करी, फिटनेस भी थी, सारी चीज थी ना, आप लागे? नहीं लागे ना। ये तो छोरी हैं, आप तो फिर भी छोरे थे, हैं? किस तरह लाग जाएंगी ये? अरे तो के बात होगी फिर यार, सब टाइम टाइम की बात है। मेरी किस्मत में कोनी थी नौकरी, के बेरा भगवान इनकी सुन ले और लाग जाए यार, सारी आंगली बराबर थोड़ी होया करै। ये लागी, पैसा खराब करेंगी और किम्मे कोन करें। चल तू मन्नै एक बात बता, दुनिया में कितनी छोरी है? घणी है। दुनिया भर की है ना? हाँ। के सारी फौज में लागी? बोल। ना। सारी डॉक्टर बन गई? ना। सारी इंजीनियर बन गई? अरे कोनी बनी। फिर? तो फिर वे पैसे खराब करती कोनी हांडै, ना काम तै बचती हांडै। ना तो कोई काम तै बचता, ना कोई पैसे खराब करता घूमता, ना किसी नै शौक। सब नै बेरा है किसका भाई के करे, किसका बाबू के करे, किसकी ताई के करे है। ठीक है, सब नै घर दिखै है। ज्यादा दिमाग तो लड़ाओ ना, अर घर की सरपंच बणे ना। ठीक है, हम बैठे हैं इबे, मरे कोनी। सरपंच ना बनती मैं। एक बात बताओ, फार्म भरण में पैसे लागे हैं। अबे मैडम जी बेरा के बोली, मैं प्रोटीन पीऊंगी, प्रोटीन ला दियो मेरे खातर। कड़े तै लाऊंगी? 4-5 हजार का आवे है वो। तो फिर के हो गया, बालक सै, ल्या दूंगा, कमाण लाग रहा हूँ, उसका बाप कमाण लाग रहा है। इन्हें खातर कमावे है के फिर? हैं? लुगाई, इब तो चुप रहेगी तो फायदा में रहेगी, या तो सुधर जा, या मैं सुधार दूंगा, तन्नै बता दिए। ठीक सै। ठीक सै। अरे नू कोन देखे? लाऊं मैं। कम तै कम नू देख ले, तेरी ननद सै, उनके बारे में तन्नै अच्छा सोचना चाहिए। सगी कोनी मेरी, सगी होती तो शायद सोच भी लेती। सगी कोनी, आज तो कह दिया या बात, आज के बाद ना बोल दिए, मैं भूल जाऊं तू सगी सै मेरी। ठीक सै, रोटी घाल के लाऊं मैं। रोटी घाल के लाऊं सूं। शर्म कोनी आ थोड़ी बहुत है। जबान चलवा लो कितनी है इन पे, चपर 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 चपर। ले है राशन पानी लेके छोरी आगे पड़ी रहे हैं। ए भाभी, देखिए, मैं मारी थी ईंट। फिर मेरा आगे आणा जरूरी है? आगे भाई, मैं तो कोई काम आया था। मेरे तै के काम है? के बात, घर में कोनी आप ही? ना, ना। आड़ै नै देख भाभी, मैं मानू हूँ। मन्नै सुणा है। तो सुणा है तो आड़ै नै भी आँख मिला ले। क्यों? के बात? लागै मेरा आँख मिलाण नै? देवर लागूं मैं तेरा भाभी। ना, ना, तू तो बहुत बड़ा आदमी है। तेरे तो दो छोरी अफसर लागेगी। गरीब तो हमें रह गए, हमें हाथ जोड़ लेंगे, महाराज हमनै माफ कर दे। भाभी, अफसर लागै के लागै, तो कर्मां का हो सब किमे, के बेरा लाग भी जा। अफसरां नै लेके बात जरूर जाएगी। ठीक सै भाभी, मतलब तन्नै न्यू ए बोलणा है ना? मैंने कौन मैं काम हो वो बोल। काम तो न्यू ए था भाभी, उस दिन गलती होगी मेरे तै, मैं स्यामी बोल पड़ा तेरे, तू घर की बड्डी है, घर नै संभालै है। उस दिन थोड़ा दिमाग खराब हो रहा था, बाहर तै आया था, होई गलती। इब के ड्यूटी पर तै आया है, इब भी बाहर तै आया है। भाभी, आदमी का दिमाग हमेशा एक सा कोनी रहंदा। तू छोरे नै उल्टी बोल पड़ी, मेरा बड़ा गुस्सा उठ गया, पर कोई बात कोनी थी। उल्टी तो मैं तन्नै भी बोलूं हूँ। ठा ले ईंट, खोल दे खोपरा मेरा। दोनों काम सै, ईंट भी सै अर मैं भी सूं, मौका पड़्या कोई कोनी छुड़ाणिया। भाभी, तू मेरी माँ बरगी है, किसी बात करै, मैं तो ईंट मारूंगा। माँ आली इज्जत तो कोनी करै मेरी। तो भाभी, कह दी गलती होगी, एक खून तो भगवान ही माफ कर दिया करै। हाँ तो मार दे, रांद बढ़ेगी, मेरे छोरे आपे माफ कर देंगे तन्नै। ठीक सै, मैं न्यू कहूँ था, तेरी छोरी किम्मे कहै अर किम्मे ना कहै, मैं किम्मे कोनी कहूँ आगे। मेरी छोरी है ना, तो मैं रखूं उसे हिसाब तै रहणा पड़ेगा, नहीं तो बेशक अपणे गुदड़े न्यारे धर ले, मेरे सीर में रहोगा तो जुकर मैं कहूंगी न्यूए चालणा पड़ेगा। अपणा सोच ले, मेरा तेरे ऊपर कोई दाब कोनी, बरोबर का घुस्सा है तू मेरा। न्यारे घर न्यारे बारणे, के बात होगी, दुराणी मरगी तो रोटी पोण नै छोरी सै। भाभी, हम कित्ते कोनी जावां थारे तै न्यारे, न्यू बता दे, इब उम्र बीत गई, इब न्यारे कित जावां थे। हाँ, अपणा एक परिवार है। अर भाभी न्यू कहा करै, बंधी बुहारी अच्छी होया करै। बेरा मन्नै, मेरा पैंडा कोनी छोड़ो, थम छाती फूकोगे। हाँ, सुणा भाभी मन्नै, पैंडा तो कोनी छोड़ां। न्यू बता, आज मैं इन छोरियां लेके जाऊंगा, आज तू बैठी है, पूरा सहारा है, काल नै कोई बड़ेगा, तू टोकेगी। मैं तो कह दूं तो तेरी छोरियां कै तेल के छिट्टे लागै हैं। ले भाई, एक बात वा ए पकड़ रही है, इब छोड़ेगी कोनी छोड़ै, न्यू बता। छोड़णा यो है, उन छोरियां खातर रिश्ता देख के अपणा इन्नै लपेट दे बस। भाभी, एक काम कर ले, दिव्या बड़ी है, उसका कर देंगे, लेकिन प्रिया थोड़ी। तो आड़ै घरां बैठे रिश्ते आवैंगे के? किते जूती तुड़ाई होगी ना, जिधर रिश्ते मिलेंगे। अक किसे दारू पीड़ा के बेवड़ा के ब्याह देगा इसनै? भाभी, न्यू किसकै ब्याह द्यां? किते देखांगे भाळांगे, तेरी निगाह में हो तो तू बता दे। ठीक सै, फिर सोच विचार करांगे। पहले उन छोरियां तै न्यू कह दे, अक तेरी ताई का कह्या मानोगी कि ना मानोगी, उन तै तो सलाह ले ले। एक तो वा सिर में बुड़के भरै सै। भाभी, समझा दी और समझा दूंगा, तेरे कहे तै कदे बाहर कोनी जावैं। ठीक सै, इब ये टोरड़े बगा दूं। तू जा, मैं कर आऊंगा। चल। ये सारी ओड़ तै ईंट खिंड रही है, सारी इकट्ठी करके। ठीक है, मैं सारी आड़े का कमरा घाल लांगे। सारी कर दूंगा भाभी, ठीक सै। किम्मे भी टेम पे कोनी पाऊँ मन्नै तो, मैं कित धर द्यूँ अपणा सामान? बेरा नी, मेरे सामान का कौण दुश्मन है। प्रिया, ए प्रिया। हाँ। प्रिया बैठ, तन्नै एक बढ़िया खुशखबरी दूँ। बता। ज्योति नै, जो अपणे साथ जाया करती, सिलेक्शन हो गया उसका आर्मी में। भगवान, या तो बहुत बढ़िया बात बताई तन्नै। बहुत बढ़िया बात है। मैं तो वो मिठाई बांट रही थी ना, मिठाई भी खा के आई हूँ। अर बेरा है, तू भी तावली लागेगी, फिर ढेर सारी मिठाई बांटूंगी मैं पूरा गांव में। वा मेरे तै भी कह थी जिस टाइम उसने फार्म भरे कि तू भी भर दे, पर मेरी तैयारी ना थी उस टाइम पे। हाँ, सोच अगर मैं भी भर देती उसके साथ फार्म, तो आज मैं भी नौकरी लाग जाती। बिना तैयारी के किमे ना होया करै। इब तैयारी तेरी पूरी है। किस्मत भी साथ दिया करै, समझ गई? एकली पढ़ाई ये सब कुछ ना होती। किस्मत भी जब साथ देवेगी, जब खुद काम करांगे। एक मिनट, आज तन्नै फेर पहर ली ये लोअर टी शर्ट? तू मन्नै ही देख ले, कम तै कम भाग दौड़ मन्नै करनी हो, मैं ये सूट पहर के खड़ी होगी। मेरी बात सुण, बाबू नै सिर्फ इसे बात तै दिक्कत है, अर बाबू नै एक ए बात धरी है, अक बेटी ये लोअर टी शर्ट छोड़ के सूट सलवार पहरण लाग जाओ। या बात तो मान ले कम तै कम बाबू की। इतनी बढ़िया खुशखबरी बताई थी, पर तन्नै अरे तो उस बात पे तो मैं हो ली राजी, बस। कौण सी वा मन्नै तनख्वाह गिणवा के जागे जो ही मैं उसे बात में राजी होई रूं, खुश होई रूं। खुशी होगा, अपणा साथ का बंदा लग रहा, जो लगे कल अपणा नंबर आओगा। और रही बात इन कपड़े की, मैंने बाबू तै साफ साफ कह दी, मैं ये ही पहरूंगी, मन्नै लागे इन सूटां में गर्मी। दिव्या, तू न्यू चाहवै के अक अपणे बाबू तै कदे कोई कुछ कहे, कदे कोई कुछ कहे, अर सिर्फ इसे बात पे अक तेरी छोरी पैंट शर्ट पहरे है, के जरूरी है पहरनी? 2-4 दिन दिक्कत होगी, फिर नॉर्मल हो जाओगी एकदम। चिंता ना करे, बाबू तै इस्से बारे में बात करी थी। मेरे तै एक बात कही है, तेरी ताई का आगे उल्टा जवाब नहीं देना। और रही बात लत्ते कपड़े की, बेटा तेरा जी करे जो पहर ले। यार बाबू ने कह दी, तू क्यों माँ बने मेरी? बाबू तेरे तै इसलिए ना कहता क्योंकि बाबू ने बेरा तेरे स्वभाव का, जिद्दी है तू एक नंबर की। अर्चना, ना तो तू थाली ले आइए, जोत बत्ती लगाऊंगी इनके सामने। घर का काम कोई और करेगा, अक थारे बाप ने बोल दूं? फिर तो मैं आड़े के बेर बेचण आ रही हूँ। जबान ज्यादा ही निकड़गी मुझे लगे, हराम का मिल रहा खाण ने। क्यों, मेरा बाप ना कमाता? ना, कोई बात ना, फिर अगर हम हराम का खा रहे हैं तो थम कौन सी कुंडी गेर के आओ हो? थम भी आड़े पड़ी पड़ी खाओ। अच्छा, घर का काम तू करे है, हैं? ले और आड़े पंचायत करण बैठ जाओ हो थम, किमे काम धाम कोनी आवे थमने? घर का काम करके कोई एहसान कोन करो म्हारे पे, यो थारा फर्ज है जो थम निभाण लाग रहे हो। हम तो सारा काम करण का ठेका हमने ले रखा है के? दिव्या करण तो लाग रही थारी मदद काम में। के करण लाग रही है यार? इसका और लंबी जुबान लग रही है, के करे है तू? बस पैरा और डांड निकल ले है। रहने दे भाभी, जुबान तो तेरे हो रही है, बराबर का काम करवाण लाग रही इस घर में, मोल ना लेवां हम। तड़की तै के कर दिया तन्ने? नहा धो के सिंगर के बैठ गई तू मंजे पे चढ़ के। झाड़ू पोछा किसने करे था? आधी रोटी बनवाई भाभी गैल, बोलती क्यों ना भाभी तू? रोटी सेकी सेकी थी, मैं कद नाटूं, और झाड़ू पोछा किसा करया है, देखिए एक बार। अच्छा। करया ना करया, बराबर कर रखा है। सब किमे म्हारे पे करवाओ के भाभी तम? सब किमे के कर दिया? तो ना इनकी बिठाएगा मंदिर में, धोक मारेंगे फिर। और क्या करवाओगे थारे पे हम? थारे भाभी बस की कोन्या। और जब धोखे मारण का इतना शौक है तो राम का आगे मार लो, जो पाप कर रखे वे धुप जा थोड़े बहुत। हमने कोई पाप कोनी कर रखे, तम देखो तम क्या करण लाग रही हो। कितना बोलने लाग रही है। किमे ना बोलते, जब थाने हमारी पूजा करने का इतना ही शौक है ना, 6 महीना बाद मेरी बेबे का रिजल्ट आओगा, अरे लाग जाओगी, सिलेक्शन हो जाओगा। देखेंगे किसा खूब पूजा करिए दोनों जने। किमे कोन लागे, कदे भी कोन लागे, पहले बताऊं हूं मैं तन्ने। निरा दिमाग में गोबर भरा है भाभी, शकल ढंग की कोन्या, कम से कम बात तो अच्छी कर लिया करो। सुन लिए इसके लेक्चर, यह है परियों की औलाद। हमने देख कर जला है तू, और कुछ कोनी। ओहो बिजली, तेरे ती पतंगे लागे मेरे। ठीक, ठीक है। ताई! हैं? सामी बोले, और तू खड़ी खड़ी सुने है, और मन्ने न्यू कहे, ताई! के बोले यार? भाभी लाग गई है, बड्डी है इसते। बोलण का लखण कोनी। इनका इतनी समझ होंदी तो फिर बातें के थी? बेशरम हो रही है दोनों की दोनों। चलो, अरे क्या उधर जांच जोड़ रही है तुम? निकले ना उन्हें। इन्हें हराम का खाण की आदत पड़ रही है। खड़ी हो ले। ताई, उसको लागी, देख तो लो कम तै कम। नू भी ना देखते तो हम तो उनकी गलती ना दिखती थमने। ये जाई ना, ना और पड़ेंगे। मन्ने तो नू लागे है उसका गूठा टूट गया और आज घर में कलेश होगा। चाचा नहीं बख्शा किसे ने। किमे कोनी होंदा, अपनी माँ कम सै किसे तै। अरे इतनी कितना गोली लागी उसके, हल्की फुल्की मोच आई है। फिर भी यार, गूठा तो टूट गया ना। तो फिर तन्ने ज्यादा तरस आ रहा है, जा चली जा उनके धोरे बैठ जा जाके, मेरे धोरे कहते बैठी है। तरस वाली कोई बात कोनी, बस चोट लागी जाते कहूँ हूँ मैं। ये तो चोट चोट लागी है, मैं तो नू चाहूँ मर जाएं दोनों की दोनों जनी। इनका तो कोई टक्कर भी कोनी मार के जांदा, ये गलियां में कूदती फिरे। यह बात अगर तेरे जेठ ने सुन ली होती ना तो घर में कलेश कर देता। उसका तो तन्ने बेरा है ना, जान बाड़ दे इन दोनों वहां पे। आहो, इसा ही जेठ हो रहा है, के मिल रहा है इन पता है, और के कर देगी ये? के बताऊं यार मैं तो। असल में तू चज की कोनी, तेरे पर तेरा खसम काबू में कोनी होंदा। मेरे आला बोल के दिखा दे ना। तो के चावे है फिर, उससे भी लड़ाई करूं? जरूरी कोनी कि हर बात लड़ाई ते ही सॉल्व होवे, तू प्यार ते भी समझा सके है। ए जीजी, वो ना मानता किसी की भी। प्यार ते मन्ने समझा लिया, लड़ झगड़ के मन्ने समझा लिया, उसके ना आवे समझ में। तेरे पर समझाना कोनी आंदा। अनी लुगाई चावे ना, आदमी ना नू राखा मुट्ठी में। बेरा नी के कर का मानेगी, कोई बात नहीं, बस हम तो नू चावे है, ये इस घर ते निकल जा, किस तरह भी दफा हो जा अड़े ते, खामखा छाती पे कलेश बना धरया है। वो तो ठीक है, पर मन्ने टेंशन हो रही है। इब क्या की टेंशन होगी? अरे चाचा की नहीं, तेरे जेठ की हो रही है। किमे कोनी करता जेठ, ठीक? अरे इतना बड़ा लैंडलॉर्ड कोनी वो, अक आके और धरती ठावेगा। भड़क ना लेवे। और माँ अपने आप संभाल लेगी, माँ पे तो लाग गई है चोट, तेरे पे तो थोड़ी लाग गई है। हम तो प्यार ते समझाण गए थे, घर का काम कर ले। हाँ, या बात तो तू सही कहा, मैं तो खामखा डर रही थी, चोट मन्ने थोड़ी मारी है, वो तो माँ ते लगी है। बादाम मंगा ले थोड़े से। अच्छा ठीक है, चाय बना दे, मेरे सर में दर्द हो रहा है। हाँ, बस। बना दे। बना दे, लाऊं हूँ बना के। बना दे। मैं तो सच्ची डर गई थी। चीनी थोड़ी कम गेरिए। मेरी तो सही में तबीयत और खराब हो गई है सब देख के। मेरे तो नू नहीं समझ में आ री के चाहवे ताई। कि मैं ना चाहती भी करवा लेगी मेरे पे काम। आराम हाथ है भी तोड़ दिया थोड़ा बहुत। कि मैं आराम कोना, सुन्न होया पड़ा है यो हाथ। बाबू आ जाए, फेर करवाइए प्लास्टर, तो इब इतने पीसे भी तो ना थे। इब क्यूकर कहेगी वे मेरे तै काम की? कोई बात। दिव्या। हाँ बाबू। के हो गया बेटा? मेडिकल पर तै आए हां बाबू, और के हो था, दिखता कोनी हाथ टूट रहा? ये तो क्यां तै टूट गया, वा ए बूझूं हूँ। तेरी भाभी ने तोड़ दिया बाबू। बेटा, मैं थारे ती कै बार कह ली, उसका दिमाग किसा, तमने बेरा है ना। बाबू, उस तै कोई ना बतलाओ था, वा भाभी और गेल्यां माथा मारे थी म्हारे गेल्यां। और इसा के मारे, उसने हाथ ए तोड़ दिया? के मारे? वो माणस के ऊपर पड़ जाए ना तो यमराज कन पहुंचा दे। बेटा, मैं तमने समझाऊं हूँ अर तम समझदी कोनी। दिव्या, तू खासकर मानदी कोनी मेरी बात। बाबू, फेर वही बात करे, उसके आगे जुबान ना भी लड़ाओ ना। के हो गया प्रिया? होना के था, कद के लिकड़े ओड़े हम डॉक्टर के, आगे होंगे इसने भी चक्कर। ले हो जा खड़ी, चल घर ने चलांगे। प्रिया, खड़ी हो बेटा, चल। थमने तो बस दिखे ना, न्यारा होता नहीं, ले न्यारा हो जाऊं, कम से कम बालक बना के खा लेवे। क्या हो गया बेटा? कुछ ना बाबू, बस। एक हाथ तुड़वाई पड़ी है, एक का बीपी लो हो जा है। बेटा, तम हाथ जुड़वा लो दोनों, ना बोल्या करो। मैं न्यू कह री बाबू, उस तै ना बोलां जब भी वा आंगली तोड़े है। ना तो किमे खाण ने देती बाबू सुथरा, ना कुछ और घर का काम करवा दो बस उन तै तो। मन्ने बेरा पट गया, मैं न्यू सोचूं था क्यूकर बात करी, इब तो विक्की तै बात करनी ही पड़ेगी मन्ने। कर लो, बढ़िया फायदे में रहोगे। अरे बेटा, तम के सोचो हो, अक मैं न्यारा कोनी हूँ। मैं सोचूं बेटा, परिवार इकट्ठा ठीक हो है, बंधी बुहारी अच्छी हो है। बंधी बुहारी का चक्कर में बाबू, बस तेरी बाबू, दोनों बेटियां ने मार देगी वे। ना, इतने वे डायलॉग ना दिए तू। मन्ने मेरे भाई तै वादा करया था, मैं औलाद ने कदे सूनी कोन छोड़ूं, मैं नू कोन छोड़ूं, मैं बाप आले फर्ज निभाऊंगा। हम छिक लिए तेरी इन बातां तै, दुखी हो लिए हां बस। देख बेटा, मेरे ती बात थी, मैं कोन बोल्या, ये बात मेरी बेटियां पे है, और मैं तेरी ताई तै बात करूंगा, ये ना उठी जा मेरे पे मार। ठीक सै, कर लियो बात, थारा जी करे जब। आजा। हाँ, तो तन्ने भी बेरा है इस बात का, तो दो दिन हो गए मन्ने ग्राउंड में जाई। ठीक सै भाई, तू कदे साची कोनी मानना मेरी। अरे फोन ना काट दे, मैं पागल सूं, खड़्या हूँ। ओ विकास, नू ज्ञान कर, करूँ एक बार 2-4 मिनट में कॉल बैक। आदमी का शर्म ही कोन जम्मा भी, बड़ा भाई खड़्या है, किमे काम होगा जद्दे बुलाया होगा। तो भाई शर्म ने के कर दिया इसा, फोन ए तो आ रहा था यार दोस्त का। अरे आ रहा था, नू बेरा मैं खड़्या हूँ, काट दे इसने यार, 2 घंटे हो गए। अच्छा नू बता, के चाहो भाई तम, नू बता दे एक बार। के होगा, मन्ने तो किमे करया भी कोनी भाई। ए, खर्चे पे खर्चे लाग रहे करने, हराम का कमाओगे, फ्री में आओगे सब किमे। भाई इतने बड़े बड़े उलाहने क्यां देण लाग रहा, काम करूं मैं, ठाली कोनी बैठा। अरे तो मन्ने नू कोनी कही कि तू ठाली बैठा है, तू कमांदा कोनी, अच्छी बात सै कमावे, मैं तो भगवान तै दुआ करूं तू ज्यादा कमावे, लेकिन मन्ने नू बता, जठे 5 रुपया में काम चल रहा, उठे 50 रुपये लगाने जरूरी है के? मेरे दिमाग में कीड़ा है के भाई, जड़ै 5 रुपया काम होगा, उड़ै मैं 50 बरतूं हूँ, जरूरत की चीज ल्याऊं हूँ। तू नू चाहे मैं ओढ़ूं पहरूं भी नहीं, घर के खर्चे हों वे भी टाल कर दूं, नू धन ना जुड़्या करे कदे। अरे हिसाब तो होया करे पित्तर किमे, सोच समझ ले मैं के कहण लाग रहा हूँ, उल्टा ना समझे मेरी बात ने यार। ये परसों ऑर्डर आया था, के जरूरत थी भाई 5000 रुपये की साड़ी मंगाने की, साड़ी 500 रुपये में भी आ सके थी। 500 वाली 500 का काम करेगी, 5000 वाली 5000 का काम करेगी। दोनों एक एक काम करेंगी, तन धकण का, ठीक सै। भाई साहब, अगली ने ब्याह में जाना था। कमाल हो गया भाई छोरा का आगे तो, थारा कोई फर्क ही कोनी पड़ता यार, किसे का कह्या ना कह्या का। ओ भाई साहब, मेरे तै ज्ञान बांटण की जरूरत ना है, मन्ने भी ज्ञान है, मैं भी पढ़ लिख रहा हूँ। ठीक सै भाई, हम अनपढ़ हाँ, थारा गैल बेरा के हो रही है, तम पढ़े लिखे अनपढ़ हो, पढ़े लिखे कोनी। विक्की भाई, थारी बात पूरी होगी हो तो मेरी भी सुन लो। हाँ, अच्छा बोलो, के कहो थे? तम कहंदे हो तो भाई मैं छोरियां ने लेके चला जाऊं उड़ै तै किते। के हो गया चाचा, ये किसने के कह दिया? अरे तम घर में रहो, थमने बेरा ही कोनी के, दिव्या का हाथ तोड़ रख्या तेरी माँ ने। हाथ तोड़ रख्या है? मन्ने तो बेरा कोन चाचा इस बात का। चाचा, मैं तो घर ने गया ही कोनी हूँ, मैं तो सीधा उरे बुला लिया था यो फोन करके। बेटा, भाई मेरा गया मर, वा मानदी कोनी, मैं थमने कह सकूं हूँ। चाचा, रोला तो सारा यो है ना, ये माँ ने किमे कहवां तो माँ खाण ने आवे है। हजार बार कह लिए, माँ कोई बात कोनी, बालक सै, अपने बालक सै, पर ना, माँ के समझ में कोनी आंदी। अब भाई विक्की, तू मेरे तै तो छोटी छोटी बातां पे टोकी जाओ है, इब कोनी कहंदा उसका हाथ तोड़ के गेर दिया छोरी का। किसने, माँ ने कहूँ मैं? माँ ने समझाऊं के? बेटा कहनी पड़ेगी, क्यों कोनी कहोगे? नू बता, धमकाया करें, लेकिन नू कोनी हाथ पाए तोड़ दे। चाचा, कितने दिन हो गए मन्ने कहते, कितने महीने, कितने साल हो गए, या बात बता। मन्ने कद माँ की ओड़ कानी बोल्या हूँ मैं, हरदम मैं बाहणा कानी बोल्या हूँ। चाचा मैं बताऊं, यो इसा आदमी है, सही ने सही, गलत ने गलत, कद्दे भी ना कह सका। विक्की नू बता दे, मेरी गलती ना हो ना, तो भी गलती मान ल्यूं मैं, और के करूँ उसतै फालतू? चाचा, थारी गलती कोनी, छोट्या की उम्र होया करे। एक तम सो छोटे, हर चीज ने सहन करण लाग रखी हो सै, इन्हें बोलण की तमीज कोनी। हाँ भाई, सही कहण लाग रहा, मन्ने तमीज कोनी। गिट्टी में गूठा दे दे, मार दे मन्ने। अरे मारण की के बात सै? तन्ने देख्या कोनी के बोलण लाग रहा, तन्ने 2 मिनट में कह दी मुंह उठा के। अच्छा, तेरे जवाब दे दूं तो मैं बदतमीज हो गया, मैं उल्टा बोलूं हूँ। अरे लड़ाई ना करो भाई, चुप हो जाओ, पहले परेशान हो रहा हूँ मैं। चाचा, परेशान ना हो, कई दिन हो गए मन्ने आराम तै समझाते समझाते माँ तै। आज ढंग तै हाथ जोड़ के कह देंगे, माँ इस घर ने बस लेण दे, ना तो ये अलग होकर बैठ जा, बेचारा चल जा, क्यों दुखी कर रही है इन्ने? देख बेटा, तू दिख्या, मैं तेरे धोरै आ गया, समझे तो समझा दिए, ना मैं लेके अपनी छोरियां ने तो मैं कित्ते लिकड़ जाऊंगा। कित्ते कोन जाणा चाचा? चाचा। कट्ठे रवांगे चाचा। या और लोगां में हांसी बणेगी जै न्यारे हो गए तो। इबे ना फालतू की बातां छोड़ दे, चाल कर माँ तै बात कर ले एक बार, किसे ढाल समझ जा ना, हाथ पैर जोड़ के तो समझा ले उसने। मैं तो पायां पड़ जाऊंगा। मरणा हो जाएगा, पूरा गांव में बेइज्जती हो जाएगी। देख ले, 2 लीटर तेल, 5 किलो चीनी, अरे एक चाय पत्ती का पैकेट। कौन सा, टाटा का लिखूं? लिख ले। ए, मैं तो दुखी हो ली। एक बार मैडम देख ले, हाथ के पट्टा बांध के आराम तै किस तरह पड़ी है। दुखी तो होणी थी, 24 घंटे काम का लागे रहे हैं, इन्हां ने तो करणा कोनी। मेरा तो ऐसा जी करे है अपने घर ना चली जाऊं। और एक काम कर, तू भी अपना बैग पैक कर ले, दोनों के दोनों घर ना चालेंगे। 10-15 दिन रह के आवेंगे और के, शांति मिलेगी कलेश तै। ठीक कहवै है, दुखी हो ली मैं तो। और एक बात बता, माँ ने इसके इतनी मारी भी ना थी जितने फंड कर रही है। नू थोड़ा सा कड़ा ए तो लग गया था, के गोली मार दी इसके? ए फंड कौन करेगा फेर? ड्रामे करने आवे है शुरू तै ही इन्हां ने, घर के काम का हाथ कोन लगाणा पड़े। पड़न दे इन्ने, चल बाजार जाके आवांगे, नए नए सुथरे सुथरे सूट आ रहे हैं। किसका? उसके शारदा वाले के। ठीक सै, तो ले आवेंगे जाके। अरे यो सामान ले आवेंगे आप ही। हाँ। उन्हें तो के बेरा कद टाइम लगेगा कद नहीं, दोनों के दोनों बहाने बना के रख देंगे कि ना हमने तो यो काम है, हमने तो यो काम है। सुन, गोलगप्पे खा के आवांगे, ठीक है? तू ना यार चीटिंग कर जा मेरी गेला, तू ना माँ तै सारी बता दे आगे। अच्छा, प्रॉमिस, कोन बताऊंगी। पक्का? पक्का। चल। चल। मैं तो इस हाथ ने देख देख चिंता में पड़ रही हूँ सच्ची। मैं पूरे दिन में किताब भी कोन खोली आज मैंने, कितना दर्द होने लग रहा है तेरे। तू तो बावली हो रही है, ये दर्द छोटा मोटा है, तू सिर्फ अपनी पढ़ाई पे ध्यान दे। कोनी, मेरा दिमाग ये काम ना कर रहा दिव्या, और ना मैं जाऊँ प्रैक्टिस पे। तू ठीक हो जाए एकदम, जब पे जाऊंगी। बावली है। बावली के, तू क्यूकर चालेगी मेरे साथ? क्यूकर जाऊंगी, ज्यूकर जाया करती। ना, रहण दे, आराम कर तू 2-3 दिन, 2-3 दिन मैं भी। लागी प्रिया, हाथ में लागी है, चाल सकूं मैं तेरी गैल, और तेरा हर जगह गैल खड़ी पाऊंगी मैं। नू ना सोचे भाई तेरी बड़ी बेबे हूँ मैं। ठीक है ताई, बाहर भी भाभी गैल बात करण लाग रही थी कि एक के हाथ का तो लाग रही है, दूसरे तै तो काम करे सका है। वे मेरे काम की कह दे। बनवाऊंगे। आदत खराब हो रही है उनकी। बाबू ने साफ कह दी, मेरी एक छोरी प्रैक्टिस कर रही है और एक पे काम ना बने। उनका जी करेगा थोड़ी बहुत कर लेगी, धमकाया ना करे। दवाइयां तै आराम हो रहा है तेरे अक ना, सच्ची सच्ची बताइए, दूसरे डॉक्टर के चाल पड़ांगे, पीसां कानी ना देखिए। इब भी कोन जावां, फिलहाल तो गोलियां तै आराम हो रहा है। अच्छा, किमे बढ़ जाएगी बीमारी इसमें जब जाओगे, हैं? सोजन तो इब तक भी कम ना होया है। देख, आंगली मूवमेंट करे है मेरी, धीरे धीरे ठीक हो जाओगा। कर ली मूवमेंट। ढंग का डॉक्टर का दिखाणी ए पड़ेगी। इस तै बात ना बने, मेडिकल स्टोर वाले ने तो वो है, अब ला दी बस पट्टी। मन्ने बेरा मेरे लाडो बहुत चिंता करेंगे, पर भड़क लेनी बंद कर दे बाबू। तेरा ध्यान जै इंघां ने चला गया, तो सपना ने भूल जाओगे। तेरा टारगेट एक ए है ना? के करूं मैं? शर्म ना आई ताई ने थोड़ी बहुत भी। थप्पड़ मार के रह ली थी उड़े, बात खत्म, धक्का मारना जरूरी था के? कोई बात ना, उसने कर दी ना। और तू नू सोच, मैंने तो बाद में ध्यान करा, उड़े वो पीछे कूलर टेबल थी, जब उड़े सिर लाग जांदा तो? सोच के देख। ना लागे ना, किमे ना होए ना, आगे की ना सोचे। वो तो अपनी माँ अपने गैल्या है, अपनी माँ का आशीर्वाद है, किमे ना होण देती अपने। या तो है, जन्म दे रखा उसने, परछाई बन के रह अपनी गैल। कदे मेरे बालक का किमे हो ना जाए। की बहुत याद आओ कदे कदे सच्ची। मैं रही बावली, तेरी बड़ी बेबे। फिर भी ताई तन्ने तो धमका दे है, हाथ भी उठा दे तेरे पे। माँ तो थोड़ी कुछ कहती ताई। माँ होती तो भावली अलग ही चीज होती, आपस में लड़ भिड़ लेती, पर बालक ना कहण देती किमे भी। और बताऊं, अच्छे इंसान ने भगवान टाइम तै पहले बुला ले, ना तो ताई अड़े ही है, सबने बेरा है ताई का स्वभाव। कई बार मेरा ऐसा जी करा है, बाबू तै कह के, तो करवा के ढंग के घर में रिश्ता और ब्याह करवा ले आप ही बस। और नौकरी लागणा किस्मत में होगा तो अगला भी लगा देगा। पूरे बाबू ने भी क्यों दुखी करा अभी। मान गई यार, इसे दिन खातर लड़ूं के तेरी गैल? के करूँ तो मैं? सब तो लड़ूं मैं तेरी खातर। इसे कुणबे तो सब हार मान जा। तू जीत जाओगी ना, फिर देख, आपां कोनी हार मानना, ये खुद हार जाओगे। तन्ने जीतना हर हाल में। तू सिर्फ ध्यान दे अपनी पढ़ाई पे। ठीक है, मैं तेरे खातर गोली ल्याऊँ, तू ले ले, सबेरे भी कोन ली तन्ने, और फिर तू आराम कर थोड़ी बहुत देर। आज सबेरे तो आपां गए कोन, सांझ ने चालांगे। ठीक सै, अर एक काम करिए, मन्ने दूध दे उबाल के। ताई किमे कहेगी तो? किमे कोनी कहवै, जा। और बाबू छुहारा लाए थे, वे गेर दे दूध में। ठीक सै। मीठा गेरूं दूध में? हाँ, थोड़ा सा मीठा गेर दे। बाबू, सारी हाण फिकर राखी जाए। देख ले माँ, कितनी याद करे तेरी बेटी तन्ने। तू घणे टाइम तै पहले चली गई, तन्ने जाणा नहीं था। मेरी भाभी आली बोली कोनी, ना तो टांग पर टांग धर के पाड़ू है। पीठ पाछे भौंके जा, 70 कुत्ते भौंके है, हाथी घूमदे चालेंगे। आगी माँ, इब के आणा था, कित जा रही थी, सारे टोह लिए हमने। तो घर ते भी ना लिकड़ू के, किमे काम सै रे? सारा तो घर छाण मारया, सारे प्लाटां में जा आए, घेर में हम थे। वा तेरे ताऊ फूलां आली वा भतेरी आ रही थी, our new बोली, अक तू तो चुगली करे लोगां की, मैं तो पूछण गई थी उन्हें। मेरे एक बात कोन समझ आती हो, पूरा गाम का ठेका तन्ने ठा रख्या के माँ, तेरी ये चुगली क्यों हो है यार? अरे तो मेरे बारे में कोई कहोगा तो मैं उसने बख्श दूं के, न्यू बता। हाँ, कोनी बख्श सकती। ना बख्शे क्यों? तड़ दे माँ, सूली पे चढ़ा दे अगला ने, घर ने भी जूत बजा और बाहर भी जूत बजा। के गलती थी उस छोरी की, हाथ तोड़ के गेर दिया? के मतलब है तेरा, छोरी का हाथ तोड़ के गेर दिया, कट्टे तो कोनी होगा ने? हाँ, मतलब यो है मेरा चाचा अच्छा जीण आ रहा है, नू कहा होता भाई तेरी माँ ने नू नू कर दी। ओहो, ईमाती, न्यू कोनी बात आगे, चाचा, आगे छोरी सामी बोला बहू आगे। मेरी बात सुन माँ। हाँ, तू और कह दे, किमे कहना हो। माँ। तो भाभी, कहना इब थारी बेइज्जती होंदी ना गाल में, को थारी शर्म उतरदी ना, और को थारा जुलूस लिकड़दा ना। रुक्के मार दे कोनी माता, ये मारन लाग रही, हम तो आराम तै बात करन लाग रहे हैं। हाँ, बता भाई, आराम तै पूछ लूंगी। ना मन्ने नू बता दे, वे छोरी इस घर में, उनने गलती कर दी है। वे गलती सामी बोलेगी ना, तो गलती है उनकी। कौन सामी बोले माँ? वे तेरी बहू चपर चपर लागी रहे, वे कोन दिखदी तन्ने? अच्छा, बहुआं ने वे न्यू कह कुंडी ढो के आओ तम, फ्री का खाओ सो जबर। माँ, हम भी घर में रहां हाँ, हमने बेरा म्हारी बाण कितना पानी में, हमने बेरा म्हारी लुगाई कितना पानी में, माँ का हम बोल नहीं सकते, और माँ के बारे में हम बोल नहीं सकते। क्यों? कह दे, किमे कहना हो कह दे, मेरा कसूर तो मन्ने कहे। साचली बात बताऊं माँ, वे छोरी तन्ने फुट्टी आँख ना सुहांदी। कोनी सुहांदी? कोई बात कोनी भाभी, ना सुहांदी ने तो मैं न्यारा हो जाऊंगा, राड़ तै बाड़ अच्छी। चाचा, क्यों फालतू बात करण लाग रहे हो? समझदार हो तुम, थारे मुंह तै ये बात अच्छी लागेगी? हाँ बेटा, फालतू बात भी मैं करूँ हूँ, और हम जमा दब लिए, और क्या करूँ भाई मैं भी? हाँ तो राड़ तै बाड़ अच्छी, तो या बाड़ पहले कर ले तू। भाभी, इज्जत थी म्हारे भाई की, जब सीर में थे, जब न्यारे भी हो जावां रे। चाचा, अच्छा। बाबू मरया ना जब के कह के मरया था, याद सै थारे? कि भाई कुछ भी कर लियो, पर जिंदगी में कदे इस घर के दो बारणे ना करियो। तो या बात तेरी माँ नै समझा, मन्ने ना समझावे। कोनी आवे समझ में माँ के। ना न्यारे होण दो ना, तो नू करो, तेरे चाचा के सीर रल जो। मेरी विधवा पिलसण आवे सै, और इतना तो तेरा बाप करके मरया मेरी खातर, कि मैं एकली करके खा सकूं सूं। आए गयां की कोनी, मैं खांदा पींदा घर की सूं। माँ, मन्ने बेरा है, मेरे मामा का बहुत बड़ा घर है, सब चीजा की मौज है, पर इब्बे भी मेरी बात पर नहीं जा रही। जो मैं कहना चाहूँ उस पे, इस घर की सब तै बड़ी है, इस घर की पूरी जिम्मेवारी तेरे ऊपर है। हम तेरे तै समझावां ना, तो हमने भी इसा लागे है जणे पागल सां हम। समझाया उसने जावे है जो कह्या माने, और जै ना कह्या माने तो उसका थप्पड़ चट्टू मारया जा, और थप्पड़ चट्टू मारया जा तो किसे का हाथ कट जा, किसे का सिर फूट जा, किसे का मुंह फूट जा, किसे का आग लग जा, एडी तै लेके चोटी ताईं। माँ, या बात तो तेरे ऊपर भी लागू होवे है। हम सब तन्ने समझा समझा पागल हो रहे, तेरे समझ में कोनी आती। मैं बुरा काम ना कर दी, इसकी छोरियां ढाल बाहर कोनी हांड दी। तो माँ, वे भी बुरा काम कोनी कर दी। आज तक कोई उलाहना आया घर ने? आज तक पूरा गाम में का लिकड़ा सड़क पर कदे कोई आके नू कह सके है कि थारी छोरी ने यो गलत काम करया? एक काम करो, हाथ पै हाथ धर के बैठ जाओ, चाचा भी बेटे भी, और वो उलाहना आवे ना, उसकी बाट देखो। कोनी आवे माँ उलाहना, हमने बेरा म्हारी औलादां का, म्हारी भाण किसी है, किसी नहीं। विक्की बेटा। पर तैं समझ जा, हाथ जोड़ूं तेरे आगे, कद समझ में आओगी? कद्दे कोनी मानना माँ। विक्की बेटा, मेरी म्हारे घर में लड़ाई ना करो, मैं लेके छोरियां ने न्यारा हो जाऊंगा। चाचा, थारे तै तो या उम्मीद कोनी थी मन्ने। के कह गया था बाबू? उन सारी बात पर खरे उतरो तम तो। रही माँ की बात, लुगाइयां का तमने बेरा है, बुद्धि पीछे मत हो उनका, कोई फायदा कोनी समझाण का। अरे हूँ भी चाचा। थारे आगे हाथ जोड़ूं मैं। बेटा, मैं सारी बात समझूं हूँ, तेरी माँ मेरे तै जूत मार ले, मैं वो भी खा लूंगा, लेकिन बात मेरी छोरियां की है। या बर्दाश्त कोनी मेरे पे। अच्छा। चुप कर ना। काम तो सारा निमट गया, इब जा आराम करेंगे जाके, गर्मी इतनी हो रही बहुत ज्यादा। ए बेबे, भाजती जावे है, डट जा, मेरे पे कोनी चाल्या जांदा। तने बेरा है, मेरे पे धूप बर्दाश्त कोनी होंदी या। तो पां के लाग रही है मेरे। भाभी, राम राम। राम राम। तू कौन? पिछाणा कोनी, कड़े तै है? मैं राजेंद्र का लड़का। तो? अच्छा भाभी, मैं न्यू पूछूं था। के? प्रिया कित गई? प्रिया? तू कौन है और तन्ने के मतलब है प्रिया ते? मेरा नाम आशीष है और मैं अर प्रिया कट्ठे तैयारी करया करां। काहे की तैयारी करण लाग रहा है तू? भाजण भुजण का प्लान सै के? भाभी, के बोलण लाग रही तू? एक तो पहली बात म्हारे ते भाभी ना बोले, ना हम तन्ने जानते ना तू हमने, खामखा का रिश्ते जोड़न लाग रहा है। भाभी, किमे अच्छा ना बोलना आंदा तो बुरा भी ना बोले। तू फेर भाभी कहण लाग रहा है, खामखा फिट पाट जागा बिना बात के। रुक जा तू। के रुक जा? दिखदा कोनी के जबान लड़ान लाग रहा है। भाभी, अरे चुप हो जा ना तू। कह तो चुप हो जा, सारे गाम ने इकट्ठा करूंगी, देख इसका सारा पाछा ना छितवाया अड़ै गेर के। मैंने कर के दिया ऐसा? तो तेरा क्या मतलब बना है हमने गाल में रोकण का? भाई, तू जा, इसने मैं आप देख लूंगी और आज पाछे ना न्यू म्हारा रास्ता ना रोके, जा अड़े ते। अरे ये लक्षण ना तेरे प्रिया के हो गए इसे, मामी से कोनी, ठीक है, माँ बाप ने इज्जत ते ब्याह राखे हैं। दिखण लग रही भाभी। चला जा, चला जागा, चुपचाप पिट का जागा। ओ डट जा बुआ, गली में खड़े हैं। जानदा कोनी मेरे बारे में यूं, इसने बताया का एक बार कौन किस तरह टकरान लाग रहा है। मैं जानू हूँ इतना। चल। चल। वो नहीं लड़ा करते। हाँ। और इतना गुस्सा मत ना करा कर तू। तो और गुस्सा क्यों ना करूं? नू थोड़ी है कोई भी आके गलियां में टोक देगा। जो। माँ, नू बता, हम फालतू सां के इस घर में? कौन कह था? कब के था? गलियां में लोग टोके हैं हमने। रुक जा तू, इतना ऊंचा ऊंचा बोलण लाग रही। माँ, गली में एक छोरा मिला था और वो प्रिया के बारे में पूछा था। के? के पूछा था? नू पूछा था, कड़े है वा, मिली कोनी इतने दिनां तै, उसके दर्शन कोनी होंदे, नंबर दे द्या कर जो नंबर है तो थारे धोरे। हम ठाए गिरे घर तै सां के, अक जो इसे नू ऐरा गैरा कोई भी आके म्हारे गेल बोल के चला जागा। तुम रुको एक बार। प्रिया, ए प्रिया, ए उणी। एक बात बताण लाग रही हूँ माँ, इनके वजह तै म्हारे पे किसे ने गंदी निगाह गेरी ना, हम या चीज बर्दाश्त कोनी करेंगे। मेरे को कैसा है तू? इस घर का ऊँट मटीला करके छोड़ देगी के? बात क्या होगी ताई? कौन सा वो आशीष? आशीष कौन है वो? आशीष? क्या हो गया? इसने क्या कही है? हाँ। म्हारे तो गाल में टोका है वो, क्या मतलब बना है उसका? तू तो आ पंचायती। मेरी क्या गलती है? क्या कह दी गाल में? कुछ ना, वो तेरे बारे में पूछे था कि वो कित रहवे है, घणे दिन हो गए, आंदी कोनी, मिली कोनी, फोन नंबर सै के। हाँ भाभी, वो गांव का ही छोरा है, वो फिर पूछ लिया तो कौन सा जुलम हो गया? तो गू भी गांव में ही खाओगे क्या तुम? बावली हो रही भाभी, सोच समझ के बोल, के बोलने लग रही है। सोच समझ के ही बोल रही हूँ, तेरे चिल्लाने तै सच्चाई कोनी छुपदी। भाभी, मैं सच्चाई कोन्या। वो कोई गलत छोरा कोन्या, बस वो हमारी मदद कर दे है। तुम गलत हो। भाई, किसी बात तुम गलत सो। गलत यही है, जब ये टाट टाट का बोलण लाग रही है, नू थोड़ी जाया करदी तड़के 4 बजे उठ के ग्राउंड में। अपना कसूर ना दाबे भी कुकरे ये। एक बात बताओ, जय। सच्ची बता, सच्ची बता। माँ। गलत हो तुम। के हो रहा है? बावली हो रही है के? इसने पूछण दे मने। कौन है वो छोरा? भाभी, के पूछे? अरे माँ, रुक जा ना। बहुत होली भाभी है। जबान डाल लिया। नहीं, नहीं, वो छोरा कौन सा है? कौन छोरा? किसका छोरा? ये बात भी होगी, नुए ले है, कदे झाड़ू डाली, कदे लट्ठा लिया। डटा ही कोनी करना है। मैं लट्ठा हूँ। इस आई की मैं गलत हो तो वो भाभी और तो थोड़ी बोल ले। हाँ, भाभी और तो क्यों बोल रहे? ना भाई, वो एक ग्राउंड में सीधा, सीधा बुला लो घर, हाँ। तो मैं बताण तो लाग रही, बोलण भी ना देती ताई तू तो। ये बताना रे। बाबू, ग्राउंड में एक छोरा है, वो थोड़ी बहुत मदद कर दिया करे बस एक्सरसाइज वगैरह में, और फार्मा फुर्मा की बता दिया करे। इसमें क्या गलत हो गया, नू बताओ। मदद करवाने, एक्सरसाइज करवाने, कड़े कड़े हाथ लाग गए थारे। बेशरम हो रही है, बेशरम। अरे इनके वजह तै लोग हमने गाल में टोके हैं, हम ठाई गिरे घर तै कोनी, अब कोई भी मुंह ठा के आवे। वो तो सरपंचनी है, तन्ने टोकेगा पूरा गांव में। सॉरी। ये तो नीम का बात दे। घटाई कोनी। सुन ले, सुन ले प्रचार, इनकी मदद करा मैं छोरे। रुक जा माँ, रुक जा। छोरी होया करे ग्राउंड में हंडा करे, ये टिंगरियां के लंगवाड़ियां के टोली बना बना के। तो माँ बोल ले, तो खा कौन जाया करे? तो रहण दे, तेरे ओडर छोरी होंगी ना, जे बेरा पटेगा, इसकी जगह पकड़धारी बन के हंडेगा ना, जे बेरा पटेगा। जेठ जी, हम तो घेर में काम करण कोन जावे, आगे तो ये दोनों अपने आप जागी। के बेरा कौन कौन आदमी आवे। भाई, मैं गलत थोड़ी बोल गया भाभी, तू उल्टी बात करण लाग रही। अरे, ये काम तो कटे है और की मैं ना, 8 तै 12 जब क्लास पढ़े ना स्कूल में, मास्टर ही पढ़ाया करता। खबरदार सै जे मेरे कानी आँख काढ़ी तो। तो खबर तन्ने। हम एक काम तै कट्ठा हाँ। अरे थम सांडनी पाड़ दी गिटा गिटा के ने। हम एक काम तै कट्ठा हाँ। थारे आगे आगे गुलामी करां, हम एक काम तै कट्ठा हाँ। बावली पूंछ है। लगे धोगे धोए लत्ते प्रेस करे कराए पहरो, हम एक काम तै कट्ठा हाँ। बेटा, भतेरी हो ली। इब आड़ै भी एक मिनट भी कोन रहवां। ना ना, फिर के शान करे? ए माँ, रुक जा ना। जमा नाश करने पर तुल री, डटे कोनी। सारी एक सी हो रही है। भाई, इन्ने न्यू कह दे, ये चलत्तर करन तो मेरे बस की बात कोनी। रुक जा, मैं कर लूंगा बात अपना आप। कर ले बात। एक बात बताओ मन्ने, तम ग्राउंड में जाओ हो, अच्छी बात सै, तैयारी करण लाग रहे हो, बहुत अच्छी बात है। क्यां खातर छोरां तै माथा मारना, क्यां खातर उन तै बात करनी? भाई, तमने किमे जरूरत सै, मन्ने बुला ल्यो, मैं गैल चाल पड़ूंगा। यो के काम होगा? सवेरे ड्यूटी 10 बजे जा, इसने ले जाया करो बखत तै ठा के। उसने हम गैल कोनी ले जांदे, उड़े ही आ, उसने फार्म फुरम की बताई थी म्हारे तै। तो क्यां खातर ऑनलाइन मेरे तै बूझ लिया करो, जब तमने बेरा है, राड़ तै बाड़ भली, तमने बेरा इतनी सी बात कितनी बनाई जाए बात। दिव्या बेबे, हमने भी बेरा, थम दोनों गलत कोनी, पर जितनी बात ने कम करोगे, राड़ ने कम करोगे, उतनी कम हो जाएगी। जिसके दिमाग में गोबर भरया रहे ना, उसका गोबर काढ़या नहीं जा सकता। इसका मतलब मेरे गोबर भरया है। मेरी बात कोनी हो रही माँ। म्हारी बात करण लाग रहे माँ जेठ जी, म्हारे तै कहण लाग रहे हैं, तो इसका मतलब हम गाम में लोगां के मुंह मारे हैं। डट जा बात ने। चुप हो जा तू। शर्म कोनी आ जमा भी? हमने तो डांटोगे ही थम। बोड़िया, आग ने बुझाया करे, आग नहीं लाया करे। ना, ना, तेल गेरेंगे और। चाचा, या चीज भी दिखणी चाहिए, लक्षण किसके माड़े है, ठीक है? सबके लक्षण बेरा हमने। एक कोनी माना ये, ये पंचायती सै ना। एक दिन इस घर में आग लग जाएगी ना, जब दिख जाएगा तमने। हाँ, दिख जाएगा, कहने ले जा। खून खून का होया। शर्म कोनी आ जमा भी। कसूर कोन दिख्या करे। जागा। तै बोले किमे? भीतर हो ले। इब्बे कर दूंगा सीधी तने। प्रिया, आजा बेटा। किमे ना कहियो। किमे कोनी कहनी किसे तै। अरे कितने कोन जाणा था, चाले रहिए आराम तै। पागल बात करे के यार, मन्ने इसी नजर कदे भी कोन देखी वा। अरे फिर अगले पागल थोड़ी है, घर में देख उनके के हो रहा है। फिर यार मन्नत थोड़ी न करवाया है, बस थोड़ी घणी मैं तो उसकी मदद करया करदा। क्यों भाई, उसके सपोर्ट कोन थी। तने बेरा आजकल छोरियां के ऊपर लोगां की नजर किसी रहे है। भाई आजकल मदद करनी है फंसा करे, अर क्यों मुसीबत गले लेवा, तने बेरा नहीं उसकी माँ का, प्रिया की माँ किसी है, हैं? यार के बताऊं इब? खामखा ही तेरे घर ना आके खड़े हो जाएंगे कल्ला। अर वा एक उसकी बाहण दिव्या, उन्हें बोलने के नहीं बेरा। तू तो मदद के भाव ते जांदा होगा, मैं समझू हूँ। फिर भाई मैं तना चेतावनी दूँ इस बात की, तना थोड़ा सा समझ जा, संभल जा, ना छोरी आगे पीछे फिरा। अरे भाई, मैं पीछे कोनी फिरदा। पीछे ही फिरना हुआ यार, और नहीं तना कोई दिखदा, कोई मदद आले दिख गया तना, नू बता। ठीक है भाई, अगर जब तू कहेगा तो भाई मैं तो पीछे हट जाऊंगा। लेकिन मन्ने एक बात का बेरा है। हाँ। या सारी बिरान माटी जो इसी तीसी करवाई है ना, ये उसकी भाभी ने करवाई होगी। मन्ने आज उस तै नुए पूछी थी, मैं भाभी, प्रिया ठीक सै? मैं के बात, वो ग्राउंड ग्राउंड में कोनी आंदी। उसने बात बढ़ा चढ़ा के बोली हो किमे न किमे। तू जाणै उसकी भाभी ने, पहले मिले? हाँ, पहले मिला हूँ, उनका ब्याह होया था, जब भी गया था, ब्याह में गया था मैं। हाँ, नू पहले कदे बात कोनी हुई। फिर क्यों खामखा ही जाके किसी ने छेड़ा, के बेरा के इल्जाम लगाइयो, आजकल इसा ही हो रहा है भाई, एक की सौ लगावा फिर। ठीक है भाई, आपां तो आगे तै कहने टाल करते हैं। इब ना अपने आप देख लेंगे, मैं जो भी ना मदद मुदद चाहिए, दो भाई रहे उनके घर ना, हैं? तन्ने पसंद हो तो बता। ना, ना भाई, किसी बात करे, गाम के गाम में पसंद हो जाया करेगी। कदी झूठ बोलता हो तो। ना, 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 इसी सोच कोनी भाई अपनी। कदी हमने भी मरवावा और खुद भी मरे। अरे, किसी बात करे। हाँ, फिर भाई गेला कोनी लगा हम, क्योंकि तन्ने म्हारे ते छुपा रखी है बात। अगर तन्ने पसंद हो तो बता दे, उस खातर भी तेरे गेल लड़ जाएंगे। कै साल होगे मेरे गेल रहंदा ने? अरे साल तो हो गए फिर तो यार, ये इस बात का भी हमने नहीं बेरा था तो नू। छोड़ सारी बात तो। ठीक है, ग्राउंड पे किस टाइम आवां? चल, आज ये शाम ना 5 बजे सी। ठीक है। हाँ, संभल कर ही अरे। ओके, ओके भाई। ठीक सै। क्या हो गया? क्या सोच रही है? क्यों उदास बैठी है? कुछ ना, बस मैं मान लिया, मैंने अपने दिमाग की मेमोरी रीसेट कर दी है। ना मेरा कोई सपना, ना मन्ने किसी ते कोई उम्मीद, और ना मन्ने कुछ बनना जीवन में। तू पागल हो ली के? यो सपना तेरी एकली का है के? किमे मान ले चाहे तू, घर का माहौल देख देख के मेरा दिमाग खराब हो चुका है। तू बाबू ने कह दे प्लीज, अपना रिश्ता कर दे किते, मन्ने किमे नौकरी ना लागना। पागल है तू तो। दिव्या, मत कर फालतू बात, मैं पागल हो जाऊंगी इस माहौल में, सही बताऊं तेरे तै। और इस घर में कलेश सिर्फ एक के बात पर है, मेरी तैयारी, मेरी पढ़ाई, मेरी नौकरी, बस। और इस घर में कोई कलेश कोन्या। फिर कुणबा का के है, कह के रह जाओगे? कुणबा होया बाबू तेरी गैल है, मैं तेरी गैल है, और के चाहिए? दिव्या, बाबू भी अपनी गैल मजबूरी में हो रहा है, ताकि उसकी बेटी उसने गलत ना बतावे। समझ रही है तू, बाबू भी मजबूर हो रहा है। नानू देख, ताई कितनी कितनी सुणा दे है बाबू तै, पर बाबू कुछ ना कहता, चिल्ला के रह जा है। बाबू यो फैसला भी नहीं ले पा रहा कि मैं अपणी बेटियां नै आड़े तै लेके लिकड़ जाऊं। वो मजबूर है जाते ही तो। क्यों ना समझती तू इस चीज नै? ना एक बात बता, जो घर का धंधा, जो रोटी पाणी, जो काम धाम तू इस घर में करै है, वा भी न्यारे होए पाछे भी तो तू कर सकै है। सुख तै तो खावां दो रोटी। तू समझ इन बातां नै। मैं के समझूं? तन्नै तो जमा एकदम मार दी मैं या बात कह के ना कि तैयारी ना करणी तन्नै। दिव्या, मेरी कोई गलती कोन्या। मैं सारी चीज चौगरदे देख के, आच्छी ढाल परख के, फेर यो फैसला लिया है। तन्नै के लागै है, मेरे खातर यो फैसला लेणा छोटी बात है? तन्नै के लागै है, यो फैसला लेके ये कुणबा कहणा बंद कर देगा? शांति रहेगी, कलेश कोनी होगा? ना, कलेश फेर भी होगा। और जब ब्याह भी कर दिया ना अपणा, तो भी कलेश होगा। ठीक सै, ब्याह कर देंगे तो कम तै कम दूसरा ठिकाणा तो पा जाएगा। आणा जाणा छोड़ देंगे, टाल कर देंगे उरै आण की। अच्छा, घणी बड़ी ना होगी के? ये बाबू के बारे में ना सोचा तन्नै, उसका क्या होगा? किस किस का बारे में सोचूं मैं? खुद का बारे में सोचूं, तेरा बारे में सोचूं, खुद के सपने का बारे में सोचूं, बाबू का बारे में सोचूं। हराम, म्हारे बारे में कोई ना सोचता। क्यों? दूसरा कौन सोचेगा? अपणा तो सिर्फ मेरा बाबू का एक ही बात थी, भाई तेरा सपना पूरा होणा चाहिए। उससे तो तू हार मान गई। कोई ना, बस कर्म में, किस्मत में होगा तो कोई चमत्कार हो जाएगा। ना मन्नै इब आस उम्मीद सब छोड़ दी। ठीक है, मैं बाबू तै बात कर लूँ। तू नू मुंह बणा के ना उठा कर मेरे धोरै तै। तो मन्नै बेरा है, तेरी जिद का आगे चाले तो हाथ ना किसे की। ये दिल पे पत्थर तो मन्नै ही धरणा पड़ेगा। के करूं मैं, कुछ समझ में कोनी आ रहा। क्यों ना लिकड़ता बाबू आड़े तै? के सोच के उड़ै रुक रहा है? बता, सारे घर में ढूंढ लिया और अड़ै यो किसने टांग दिया? के करण लाग रही है तू? कुछ ना, यो गैस साफ करण का कपड़ा धोया था। बता, अड़ै टांग्या कोई सा इसने? उन्हीं के लक्षण हो गए, और कौन करै था यो काम? जोर पड़ै काम करण में। अड़ै टांगण में भी पैर चलाने पड़ते, हाथ चलाने पड़ते, किसी और ने टांग्या होगा। एक तो तेरी या दिल्ली की भाषा ना मेरा दिमाग खराब कर दे है। कोई ना, फिर भी सीखण लाग रही ना धीरे धीरे। चल। सीखे जागी। क्या हो गया? होणा तो के था, टूम बणवाणी थी अर किसे नै हाँ ही कोनी भरी। हमने टूम घड़वा के कुण देगा? तो उरे हम बांदी लग रहे हैं के? काम करदे रह गए इनका, जद जी करेगा, ये जद मुंह ठा के धमका देंगे, जद जी करेगा, जद नू कह देंगे, "आज यो काम करो, आज यो।" अरे मेरी माँ, धीरे बोल ले, वो तेरा जेठ अड़ै ही है और वो सुन लेगा, मन्नै मारेगा। क्यों डरे है तू इससे इतनी? मैं तो कोनी डरती, ले बुला। बाकी छोड़ सारी बातां नै, एक नंबर का मजा आ गया आज तो। मजा? तन्नै मजा आवे है और मन्नै डर लग रहा था, मगर कोई सा मर ना जा अड़ै। अरे बावली, इतने पापी मनुष्य हैं ये, इनकी मौत इतनी आसानी तै कोनी आवे। ठीक है, पर मन्नै तो उसका डर लग गया, चाहे उस देवता का, तन्नै बेरा है ना उसके छो का, किसा है वो। खामखा चिल्लाण लाग रहा था ना, दो धरता गुद्दी तले। अक थारे वजह तै म्हारी बहुआं पे गंदी निगाह डालण लाग रहा है, हक की बात कोनी आंदी बोलनी। बात तो तू सही कहवै है, या बात तो उसने कहनी चाहिए थी। फिर बेरा नी किसे भगवान ने आदमी जण राखे है उरे इस घर में। कोई ना, और मेरा तो सच बताऊं ना। अरे डट जा, तेरे बहुत बीपी हाई होवे है, गोली गाली ले लिया कर किमे बुआ। एक दिन फांसी खा के मरूंगी, गोली तो बहुत। क्यों उल्टी बात करे? ये तो भगवान की कसम, तू मुझे ढंग की दे दी। अगर जो जिठानी भी इसी आ जाती ना, मेरा तो पता नहीं क्या हाल होंदा उरे। कोई ना, मैं हूं ना। इब नू बता, के खाओगी तू, बता। यार, आज तो सच बताऊं ना, मंचूरियन बना ले। हैं? और तेरे हाथ की मन्ने एक नंबर की लागे है। मन्नै बेरा के लागे, तू नू कहे, एक धेले की नहीं लागती, मैं तेरे यो ही मारती ठा के ना। चल। वैसे एक धेले की होती भी कोनी, बस वो तो। ठीक सै, मैं ना बनाती, आप बना ले जाके ने। ना, ना, तू ही बनाओगी, बढ़िया लागे है, एक नंबर की। किस तरह की लाइन में? चल तो। तीखा? चटपटा है ना। विक्की रे, अरे विक्की, कुलदीप है, आए कड़ै मर गए सारे। के हो गया माँ, क्यों रुक्के मार, क्या हुआ? शर्म ना आई रे, मेरे तै ऊपर को इतना बड़ा हो गया तू। तू क्या सोचा, मन्ने बेरा ही ना पटेगा? दे जवाब। तो थप्पड़ क्यां खातर मारे है? जी तो ऐसा करे घेटी घोट दूं। बिना पूछे रुपये क्यां खातर दिए उसते? किस तै? तेरे काका तई। हाँ। कौन टिका गया तेरे पे? हैं? माँ ने मेरी ते पूछ ली थी। अरे मेरे ते बात करे ना तू। समझाण के बाद भी बेरा ने के, तो क्या हो गया, माँ दे दी तो फिर? घणा रकम आला हो रहा है। एक काम करे, इस तै रुपये देवे, इतने छोरियां का ब्याह कर दे। तो वो भी होगा माँ टाइम पे, खड़े काम कुछ कोनी होवे। ये जाए तो पड़े उरे। आए तो पड़े। इन छोरियां ठा देंगी ये। भाभी, उधारे लिए हैं, अरे उधारे की माँ ना मरया करे, जब प्रिया लाग जाएगी तो दे देंगे उल्टे। देख्या कोनी सा टट्टा बिड़ला, इतने दिन हो गए थमने गिटदे ने, चुका दे ना मोल। उधारे लिए सैं, दे देंगे, माँ ना मरदी, म्हारे घेटी में अंगूठा दे दे, सारा घर तेरा हो जाएगा। भाभी, मन्ने मेरा हिस्सा चाहिए है, थारा कोनी चाहिए। अच्छा, हिस्सा हो गया आज, देऊं के बाट के? माँ, एक बात बता मन्ने, वो देख मेरे कानी, किस तरह कहते या बात कि सब किमे हराम का खावे है, के कोनी इसका उरे, जमीन इसकी कोनी आधी, घर इसका कोनी आधा, के कोनी इसका? अच्छा, एक घर में बांडे कर दे बे। तो माँ जिसी तो बात करण लाग रही, उस हिसाब तो इसका हक है ये। मैं भी हिस्सा देने वाली हूँ इसने। देना पड़ेगा। हाँ, तो मैं दूंगी हिस्सा। के करण लाग रही है माँ ये? बीच में ना आजिए, आज खून खराब हो जाता ना। तो खून खराब फिर नू किस तरह लाग रही चाचा का? मैं न्यू कहूँ, परे रहिए। परे रहिए। चल, तने हिस्सा दूंगा। तू माँ, तू बावली बात क्यों करण लाग? माँ, पागल हो रही है के? देख तो ले के करण लाग रही है। खड़ा बाबू। बाबू। सोचे कोनी किमे। रोवे ना बाबू, रोवे तो येंगे। के बात आई? किमे घणी टीटी का बाग रही है के? हम क्यों रोवांगे? रोवेगा तेरा बाप। बस क्यों रोवेगा? बहुत हो गया है। और तन्ने धक्का किस तरह मार दिया बाबू के? अच्छा मार दिया। जिस तरह लाग्या करे। चुप हो जाइए भाभी। क्या तो चुप हो जाइए? कर लिए। ए, आज तक आराम नीचे करके बात कर। क्या बात? म्हारा ए खाया अर हमने गुर्रावे। किमे ना खाया थारा, ठीक है? अरे थारा और जलेंगे, आग लगेगी। म्हारे क्यों लगेगी? सिलेक्शन होगा म्हारे प्रिया का। फिर सिलेक्शन हो गया तो जाओ आड़े ते। क्यों जाओ? न्यारा घर बसाओ। के कोनी आड़े म्हारा? जाओ हो के? मतलब भाई ना है म्हारा साग्या, तो तुम हिस्सा नहीं देओगे के? कोनी देवां। सही कह रहे। कौन हिस्सा देने वाली? तू चली जा आड़े ते। माँ, जो सोचा थी ना, वो हो गया। अर इब तेरा घर ने, अर इन दोनों बहुआं ने सिर पर धर कर नाच ली, ठीक सै? ना तो इस घर में मैं रहंदा और ना ये रहूं, ठीक है ना? क्यों? तू क्यों कोनी रहवे? घर तेरा है और तू मेरा बेटा। तो फिर ये तेरी बेटी कोनी? ना। क्यों कोनी? जब कोनी। क्यों कोनी तो कारण तो बता। मतलब के न्यारी माँ इनकी, न्यारी मेरी मैं। ताई सै तै, ताई का मतलब बेरा के होया करे? बड़ी माँ। भाई काके ताऊआं के भाई, बाड़ तले को राई। वैसे इनका आड़े माँ ना माँ का जाया, सारा देश पराया। हाँ। जस कह है। ठीक सै फिर जावां तो। चलो। कित जाओ? मन्ने छोड़ के कित जाओगे? जब आप इस घर में नहीं रहोगे तो मैं रह के आड़े के करूंगी? मेरे गैल ब्याह थोड़ी कर रख्या तन्ने, नाम नाम के फेरे ले रखे हैं। मेरी माँ गैल होया तेरा ब्याह तो, रह इसके गैल। किसी बात करण लाग रहे हो जी? सही करण लाग रहा हूँ। मैं भी गैल चलूंगी आपके। ना प्रिया। बेटा। रोक ले इसने। जेठ जी, होगी गलती म्हारे पे, ना समझे हम कुछ भी, माफ कर दो हमने। बस होगी गलती म्हारे पे, माफ कर दो हमने। बेटा, ये बात आवे है। सारी गलती मेरी है, मैं न्यू सोचूं थी ये छोरी गलत चाले है। भाई, तन्ने कित्ते जाण की जरूरत कोनी, हम चले जावांगे उरे तै। ना, ना। अरे भी, इतनी टेंशन लेने की बात थोड़ी है। ना तो मैं बेटी। कामयाब होगी। जी, जी। हमारा काम कमा के खा सकां हम। ना। हमने थारी हाथ जोड़ के माफी मांगे हम। भाभी। पैर भी पकड़ भाभी, किसी बात कर रही है? पर हमने छोड़ कर ना जा। हमने माफी मांगने की जरूरत कोनी है। वो भी ताई के हक है म्हारा इस घर में? जड़े माँ हो ना, औलाद उड़े रहा करे। बेटी। हमारी माँ ने कोई और के हक है हमारा इस घर में? हम अपने बाबू ने लेके चले जावांगे उरे तै। जड़े बाप की इज्जत ना उड़े रहना भी के? ना, ना, सारी कमी मेरी है। बस मैं लोगां का बहकावा में आगी। लोग न्यू कहा करते कि इनका भाई कोनी तो इनने भेज दे आड़े तै। और मन्ने अपना आप मना जाख्या, मन्ने थारी तनख्वाह की जरूरत कोनी, पर मैं न्यू चाहूँ कि मेरे छोरी को मैं अपना हाथ पर कन्यादान करूँ। देवर, माफ कर दे। माफ कर दो हमने। बेटा, एक बार अपनी माँ ने माफ कर दे, एक मौका दे दे मन्ने सुधरने। ना जोड़, हमने कभी कोई पाप ना करे। अपनो माँ हाथ जुड़वा के हमने पाप में गाल है तू।